जय भवानी, जय सेवालाल। तम देख रे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घम्या नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। 20 तारीख, 11वो महीना, 2024 साल, हरिभक्त परायण गोपाल महाराज चौहान ओनुरो चतुर्मास समाप्त निमित्त भजन कार्यक्रम गोपाल महाराजेरे घर, शक्तिनगर तांडा, गाम डोनगाम, तालुका जुक्कल, जिल्हा कामारेड्डी, तेलंगाणा। गायक कवि हरिभक्त परायण चंद्र महाराज, डोनगाम, शक्तिनगर तांडा, तालुका जुक्कल, जिल्हा कामारेड्डी, तेलंगाणा। हा। बाई भिया। हा बा। हमार मोतीराम महाराज। हा। हमार धर्मारामेर महाराज। हा। हमार गोपाल महाराज। खरोखर। श्यामा महाराज, यूट्यूब वाळो महाराज। रामजी महाराज। रामजी महाराज यूट्यूब वाळो छ करन कोना कोनाम ले जारोच। पूरा पूछा नाको आपणे। गाडीम से बेसरा आपण चलावळो उच। हा। जय जगदंबी माता की जय। साधू संत केगे। काय केगे? संतांच्या संगती म्हणून मार्ग गती, आकळावे श्रीपती आणे पंथे. संत परत मात्र भजन चालरोच। केताणीर केगे, नाम घेता उठा उठी, ऐसे संसाराची तुटी, ऐसे लाभाविना मिठी, विठ्ठलाचे पडे मिठी. वाह। नाम घेता सोपा छ। नाम सोपा छ। पाडेसारू घणो वजन छ। पाडेसारू वजन छ। हा। रप्या 50,000 केदे माझा पण माप जना कळच, माप जना। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुभद्र. तया आठविता घडे पुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वरासी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दिन स्वर्गपरी सुखा नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका. हा, धन्यवाद। हा। 4 महिनारो व्रत हमारो गोपा महाराज नायक कीधो। केताणी साधु संत से आत भजनकारी आणि कीर्तनकारी पूरे संत आगे। केताणी आर भजन छ। भजन पूजन कशासाठी? माणसाला माणूस वेण्यासाठी। काई काई भजन पूजन छेनी। काई काई भजन पूजन तबला जागोर जागो, ओतेक जागो म मांडन, ओ भेशी पाणी पिरी। हा। हनु पाणी पिरीस महाराज, जेर सारू भजन एकीतीच भजन रच। वा, वा। जगदंबारो बोलू भजन। जगदंबारो बोलू भजन। जगदंबा याडी तू मावली। माटी पधारी भवानी। बोल भाई बोल। मातारो बोलू भजन। जगदंबारो बोलू भजन। जगदंबारो बोलू भजन रे, तम आओ बाई बेसो सजन। हाव। भजने पूजने मज बेसेन आवच। अब मोतीराम महाराजन कतरा 500 रुपया तिकीट देमाच कतो आतो कोनी। आयनी। गोविंद महाराजन भियातोन 1000 रुपया दुचु कतो आतो कोनी। केताणी संताची संगती, संत चरणी रज लागलिया सज, वासनाचे बीज जळून जावच केताणी भजने आळे आवच। आणि काई काई लोक काई, हम बी भजने जावाच, इंदून पिसा मिसा ते केन आरे। कोनी, कोनी। काई काई हायनु बी केरेस महाराज। विकल्प बाळे सारू आयल छ। जगदंबा याडी तू मावली। पधारी रखवाली। बोल भिया बोल। करू भजन। बोलो। ए हा। बोल, बोल। सेवाभारो बोला भजन रे, तम आओ बाई बेसो सदन। सेवाभा आयो कन समाजेन भजन कळगो। हाव। हा? हा। देव एक छ पण रूप अनेक छ। अनेक छ। का लोक लढाई मारली? सार बाता बाती पडली। मारो। केताणीन सेवाभा जगदंबान गोरमाटीन धोको केगो। हा। हा? हाव। कोरी कोरन पंढरीन जावा केगो। हा। गोरमाटीन पोरान जावा केगो। मद्रासी लोकुन जको एवढी तिरुपतीन जावा केगो। जेरो जेन दकाळगोस। मुसलमान अल्लाह को धोकना। पण आप सबको धोकना आपण। हा। मार मातारो बोलू भजन। मारो बोलू भजन रे। जगदंबा सवाई हलेली पाना। भजन बोलेलो नामा। राठोडा भजन बाई बोले। मातारो बोलो भजन रे। काळ वेळ विचारत नाही, दोन्ही पक्षी पाय उदारती। हाव। भगवान सेन देखच महाराज। सेन येंडेन साणेन सेन देखच। येंडेन भारी जल्दी ओळख लऊ। हा। हा? पण वन कळे नी। सकल जल्दी पर चढे जाव। येंडेन मळच पण कळेनी। हा, कळेनी। हा। धनगरेर गळेन भांद मेलो को पचल ओर मिंडीर ओर कळी कोनी कच। कळी कोनी, वन खटीक ओळख लिदो। खटीक ओळख लिदो। हा। जेर जेर कनच भावना छ। हा। का जारोची रे घण दूर, धये गामेम पंढरपूर। हा, हा। हा? पंढरपूर यात्रा से आतच, पण आपण चुकाचा आपणच। चुका रे। जाहू देवाचा गावा, देईल देह विसरवा। हा। देव सांगे सुख दुःख, देह निवारले भूक। जाऊ देवळापाशी, हात जोडू पायाशी। तुका म्हणे बाळे देवाचे लाडविले, देवाचे लाडविले। देवेर महिमा कळेनी। कळेनी, कळेनी। सेर माई देव छ। सेर माई। भाटाम बी देव छ। झाडेम बी छ। छ। पण कळेन तयार छेनी, कळेन। छेनी। ए मनक्यारो भरम कळेनी रे। भाई बिना देव तो ना मळेनी रे। मनक्यारो भरम कळेनी रे। भाई बिना देव तो ना मळेनी रे। ए मनक्यारो भरम कळेनी रे। भाई बिना देव तो ना मळेनी रे। भरम भरम कोई भरम कछ। ए भक्ती कर जना दोनों देव पाछा। बोल भाई बोल। ए माईरो नर धाई ढोले। भाई बिना मरग कळेनी रे। ए मनक्यारो भरम कळेनी रे। भाई बिना देव तो ना मळेनी रे। मनक्यारो भरम कळेनी रे, भाई बिना देव तो न मळेनी। हाव। साधु संत सेज भजन ले रे। से ले रे। मीराबाई भजन किदी, जेरोरो पेला अमृत पचाई। पचाई। सायत्रा माळी किदो ओर भाजीपालेर पुळी वेच नाको। भगवान। चोकोबा महाराज किदो, पांडुरंग ओरो मरे ढोर खेच नाको। हाव। भाव चावच केन वो देव आवच। हा। आपण कतराई करन भाव नाही तो आवच का महाराज? हा? ए भाव चावच साधु संतरो। ए देव जना आपोआप तोन वजी पारो। हानू, हानू बोल। ए मनक्यारो भरम कळेनी रे, भाई बिना देव तो ना मळेनी रे। जना देव पावच, भाव पक्को चाव जना घर बेट देव आवच, घर बेटू जा। ओ मासो मेरो साबू लगाल हे, लगाल। दिल मेला कपड़ा धोला रे। ओ मासो मेरो साबू लगाल, दिल मेला कपड़ा धोला रे। मासो मेरो साबू लगाल, लगाल। ना मेरी गोदड़ी धोला रे। मेरो साबू लगाल, लगाल। ना मेरी गोदड़ी धोला रे। मासो मेरो साबू लगाल, लगाल। मद मच्छर महंकार। मेरो साबू लगाल, लगाल। ओ मासो मेरो साबू लगाल रे लगाल। धय नामेरी गोदड़ी न धोला, धय नामेरी गोदड़ी धोला। मनक्या हांगोळी कराचा। परबाती हांगोळी करत तो डील हलको लागत महाराज। हा। मायरी गोदड़ी धोण लागत, मायरी गोदड़ी। लागत। काई काई मनक्या ऊपर धोळो सब पेरलं, तुम्हाला माय मात्र हायनुच रे, हायनुच। अरे। मेरो साबू लगाल, लगाल। रे माई काटारी छे घाडी। वा वा। ओन काटो लागे भगवान। बोल बोल। ओ मासो मेरो साबू लगाल, लगाल। मेरी गोदड़ी धोला रे। ओ मासो मेरो साबू लगाणो। भाई काटारी झाडी पुरो साळपण, भाई खेत चाल करणो। जना पीक पाकच, जना मात्रम दुसरो खाव, जना तारो मात्रम जय होच, तारो जना। अंडाडी खेतारी हायनुज रियत ना, हायनुज गावडी चरत, हायनुज मिठी चरत। जेसारू मायर धोलो, पच भजन बोलो, पचन। मानेरो महिला धोले भजन पच बोला। मानेरो महिला धोले भजन पच बोला रे। मानेरो महिला धोले भजन पच बोला रे। महिला धोरो तोरे सेवालाल। धोरो रे धोरो। वाह भिया वाह। तारे मानेरो महिला। धोरे भजन पच बोला रे। मानेरो महिला। धोरे भजन पच बोला रे। सिया भाया, सिया भाया कुंवारो रन चलेगो। चलेगो। कसे करता चलेगो? देशे करता, गोर समाजे करता चलेगो। आपण जामाचाक महाराज? छचार जल्दी नाही तो आज एक टांडरी करा और मार बोला छे। कच का कोनी? मार खावळो कोईची घणी 15-20 एकर खेतारीच। पण सिया भाया मात्र समाजे सारू ब्रह्मचारी चलेगो। और गुडी हेगी, गुडी ज हेगे। आपणी गुडी कन आई? हा, चेकणा। ओ मासो मेरो साबू लगाड दिने, माहीर मोटो मोटो केदरुस माहीर से झाडान धोलो, वकलडी रच, वकलडी। हा। वकलडी रच, वकलडी अच्छनी। ऊ काई कच, आओ कच। दसरान कतराई खावतो पर रेडे आतो मत फेको केनी। हा। अन बालाजी झोळमोळ रो जको ऊपर रेडे आवस रे को जको उभी मत फेको केनी। कुणसोय लावच कच। नानक्या सो छचार हांगा तोय मत हांगो केनी। हाव। ओन लास्टन मरगेन काई करस? दाळ, उदबत्ती, सक्कर लेजान पूजा करस। पूजा करन। जनो मोटो मनक्या वकलडी जाजना ओन पूजा कर लेजान खेतेम पकावस। जना खेत पाकस, खेत पाके। मन मर के मैदान को करो, उसका लगाए तेल। देखो गुरु घर का खेल। वाह, वाह। आजी काई केगे? चिक्कड़ का भैंस, लक्कड़ का पाड़गा। वाह। चारा नहीं खाती, पानी नहीं पीती, भर भर को दूध देती। वाह, वाह। वो शाम को घर को नहीं आती। हानु केरो एक मनक्या। शामेन घरेन काई नी कलागो, ऊ घर नाही नी सीधीर लोटी सके नो मा। वा कलागो, काई जल्दी ओळख करतो। हेटती चिक्कड़ का रचनी। ऊ ऊपर लकड़ी रो भैंस। हाँ। ऊ दूध दे, दूध दे। नहीं। ताणी ना। ई मनक्यार भरम कळेनी, भाई बिना देव तोन मळेनी। मळेनी। लोटा जर भरन गो तो मुंडागेती भरो घडे आयो के माचा। हाँ। जो मनक्यार भरम रच भरम जा। तारो मनेरो मैला धोल भजन पच बोल भजन जा। बोल। यारो मनक्यान केती लड़े रसा। केरो पागो पाड़े सारा। यारो मनक्यान केती लड़े रसा। केरो पागो पाड़े रसा। कळी कोनी भाई रो परमा। ए हा। रो भाई दिलाडो रे भगवान। बोल, बोल, बोल। जाणो मनक्यान के दिलाडे राजा, केरो पागो पाड़े राजा। जाणो मनक्यान के दिलाडे राजा, केरो पागो पाड़े राजा। मोतीराम महाराज, पगु भी केडी न पडणो। ओर टांगेती जर आपणे उदार हेर रतच पडणो कस। म छ जको केरो छूं, रीस मत आदो। न तो हम माळकारी छ, ई नुका केरोच मत को। ओर जर आपणे उदार हेतच पगु पडणो कस। ऊ हाँ। जाग फरताणी टांग मांग धो कोनी हेट पर गर्दी लेन डिगरा जर पगु पडतो काई करा महाराज हम? शेरच पडाचा महाराज आपण तो। हा, हा, वसरच खरंच। ओर अंगेर तर ओर पगु पडतो आपणो काम हेतोच पड। हा, हमारो पिताजी मारुति पुजारी राठोड, हमार मोताबाई माता पिता सामती 21 रुपया पारतो। श्री शाबा जगदंबा याडी काम शुक्र कडवर हरियल मानवाले सेवालाल महाराज की जय। आछे मनक्यार पगु पडो, बल्लार मत पडो कोस। हम काय को कळ जाणो मनक्यान केती लावे राजा। केरो पागो पाड़े रे। कळ जाणो मनक्यान केती लावे राजा। केरो पागो पाड़े रे। लढाई कसेती मारणो? म मोटी मोटी कूछू। हा, हा। लढाई कसेती मारणो? मुंडा टक्कर केती रेतीच मारणो कस। हाव। हा? हाव, बराबर। बातू लगाडाचा कांगटीम। बराबर देखन लगाडत का नानक्या मोठन लगाडत? बराबर देख। मजबूत येतो पकडस। मजबूत, मजबूत लढाई मारणो कस। गरीबेती लढाई मारणो कस। मोतीराम महाराज तरीको। अन मजबूत रजे मनक्यान खायन न बनाणो कस। हा? हजार बात कोनी। गरीब गरीब जर खान घेऊ तो आशीर्वाद देन जावत कस। आचो मनक्या असो ताजा। कतराई आचो घाल तो काय घालो, दर्शक नंगाणे नूण कोनी घालो। हानु के जावत कस असो। गरीब मनक्या जर आनंद घाला खाल दिने। काय आनंद खरारू गोपाल महाराज आज हुग्गी। मिठो, दाळ। ओ गरीब मनक्यान खरान ओन एक अशी दस्ती जर करन मेले, काय महाराज रा आवडा मोठो मन गरीबेन ओर कन बसान पेट भरन खराज। एन असेन लड्डू खरावेन 2-3 हजार रुपया देन को असो केई नी कस। काय की ओती म भारी मोठो करू छु। खालेन वासा करतो जावस। मोठो मन काय ओती भारी म मोठो करू छु कस कस। हा। जेर सारू लढे रतो टक्कर देखन लावणो कस। वाह। गरीबेती न लावणो कस। हा। जो रावण मात्रम सोतार भाईन गणो कोनी। हो। हा? हा बा। सोतार भाई विभीषण रे, ओरो छ रे भाई। दौडतानी चलेगो रामेरे कना। बोल, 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 बोल। जाणो मन ज्ञान के देला राजा केरो बाबू बड़े तारा। जाणो मन ज्ञान के देला राजा केरो बाबू बड़े तारा। अब महाराज केगो, रामेर नाम भूलो कोनी, हातेम पकडन। रावणेर नाम लीदो कोनी, जो विभीषण मात्रम सोतारो रावणेर नाम लीदो कोनी। रामेर नाम लीदो, रामेरो जा। अरे, रावणेर लार कतरा गुरु कलागो, खास भाई छ कलागो। हा। मन नेमेनी मन सुधो रे देनी, मन भी मारस, मन भी मारस। वाह। समक गो जको रामे सामू धासगो। हा। पण रामेर नाम लीदो, एरो भाईर नाम लीदो कोनी, भाईरो जा। लीदो। अन कुंभकर्ण हेतो, उ कुंभकर्ण भी हाइन चला, चमका लागो रावण। वाह। रावणेर 10 मुंडी। हा। अब वन सोय जायनी महाराज। 10 मुंडी नु कती सो। कत सोय राव? चत्तो सो। हा वा। हा? चत्तो, चत्तो। पाकती फरे जायनी। पाकती फरो तो अतरो उचो नु रनी उ सिंग हेट। सिंग टक आपणे गावडी पावडी पटका हेट टक जा, टक जा। के रावण मात्रम चत्तो सोतो तो। वाह, वाह। जना ओरो। हा। भाई कुंभकर्ण। हा। रावण चलेगो जना कुंभकर्ण विचार किदो। उ भी कलागो रामे सामू चलेगो। मरेन काई करू? हा। केतानी रावण मात्रम कुंभकर्णेन केलागो, कुंभकर्णेन। केला। अरे केलागो, तू भी तोय मार सामू र। आपण दोई हेन लढा। इंद्रजित रे हेतो भगवान। ए ओरो भर सेप्ता लढातो तो रे ना। बोला, बोला, बोला। ए कळ जाणो मन ज्ञान के दे लढ राजा केरो बाबू बड़े तारा। जाणो मन ज्ञान के दे लढ राजा केरो बाबू बड़े तारा। भाई भाईर प्रेम रावण असो छ केतानी वो दोई भाई वन छोड दच। हावा। आणि इंद्रजिते सारू। हा। इंद्रजितेर भरोसे पर मात्र रावण लढच, रावण लढे। एवढी रामायणेर भाग हेगो। हा। आणि गणेशेम काई छ? हा। कशा बराजारी हो पाचवेती राणी रे। ए बीती रे आंखीम आव पाणी रा। कशा बराजारी हेती पाचवेती राणी रे। कुदी रे आंखीम आव पाणी रा। कशा बराजारी हो पाचवेती राणी रे। कुदी रे आंखीम आव पाणी रा। कशा पराजारी हेती पाच वजी राणी रे, दित्ती रे आंखीम आव पाणी। हा। अब बाई एक एक माटनी एक एक पटरी कोनी। अन कशा पराजार मात्र पाच राणी रे, पाच राणी। कदरू विनाती दोई ओ राणी। बाबा। ए दित्ती मा दित्ती ओ दोई राणी। बोल भिया बोल। दोई भाळा दोजी चार ओजी हे। राणी रे, दित्ती रे, आंखीम आव पाणी रे। बराजारी हेती पाच ओजी राणी रे, दित्ती रे, आंखीम आव पाणी रे। बालू महाराज। हा। कदरू विनंती दोई राणी। हावा, सोके सोके ती। दित्ती आजी महादित्ती ओ दी राणी। हावा। आजे कुणी मती मोतराम? मानव सेवा। अजेक, अजेक। हा, हेटच वजारो जुगण दाड़े। एक राणीरो नाम छोडो भगवान। ओरे नाम धानू हेती रे ओ दी रे ना। कशा बराजारी हेती पाच ओजी राणी रे, दित्ती रे आंखीम आव पाणी रे। दिती। हा। अन दितीम प्रेम आयगो। हा वा। अन गणपती सरको बेटा केलागो, मारे उदरेन आणो, मारे उदरेन। दिती विचार कीदी मनना। गणपती घालो मारे उदरेमा। बोल, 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 बोल। जलमेन आये मारे। ओ चारी रेगी। दिती विचार करेला केलागो, गणपती आवडा को सुंडेवाळो केलागो, नानक्यास पेटेरो असलो बाळा छ। हावा। ओसो बाळा मार पेटेन कना जलमेन आय, पेटेन। केताणीन। हावा। अन दिती याडी चिंता करे लागी, चिंता ज करे लागी। गणपती आये मार उदरेना। ए नाम काई पाडे ओरो भगवान। बोल, बोल, बोल। अपराधारी। पार्वती राणी रे, दिती रे, आगे मारा बोली रे। अपराधारी हे पार्वती राणी रे, दिती रे, आगे मारा बोली रे। गणपती सरको बाळा कन आये। हावा। केताणीन गणपती राय ओरे पेटेन उदरेन आवच। हा। ओ गणपतीर मात्रम नाम बदलान पाडच, बदलान ज। पाडे। कार्तिक पाडच काय? हा? कार्तिक। कार्तिक कसन पाडच, दुसरो पाडच। कार्तिक गणपती भाई।